छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बूढ़ा देव की जय। ठाकुर देव की जय। वीडियो बनाता। बनाही त आदमी अच्छा है, जिंदगी में भाजी दो, भाजी ये, भात, मुनगा दे, ये तो बड़ा सब्जी है। लेकिन हमन ओला विस्तार नहीं हो पाते, काबर कि हमर यहाँ के स्वाभिमानी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के किरिया है कि ग्राम के पंच से लेके मुख्यमंत्री अउ ग्राम सचिव से लेके मुख्य सचिव तक निमगा छत्तीसगढ़िया मन के वो जगह में स्थापित करना अउ छत्तीसगढ़िया राज करना। हमर बोली, भाखा, संस्कृति ला संरक्षित करना, हमर जो आठवीं अनुसूची है, ओमा हमर छत्तीसगढ़ी बोली है, ओला दर्ज कराना, ताकि हमर पढ़ाई लिखाई के भाषा बन सके। यहाँ जितना भी उद्योग धंधा है, ओमा हमर छत्तीसगढ़िया लइका मन ला प्राथमिकता से ओमा नौकरी मिलना चाहिए। ये हमर लड़ाई है। हमर यहाँ के संस्कृति ला राष्ट्रीय स्तर में पहचान मिलना चाहिए। ये हमर लड़ाई है, हमर अलग। जोहार भैया। जोहार। बहुत ही सारगर्भित तरीके से, बहुत व्यवस्थित तरीके से आप मन ला समझाइस हे। संगवारी हो, हंसी ठट्ठा के बेरा चल दिस। हंसी ठट्ठा के बेरा चल दिस, कहे के मतलब ये है कि क्रांति के बेरा आ गे। गुलामी के पहली जो शांति रथे ना, वो व्यक्ति मन ला समझ नहीं है। गुलाम मन ला मालूम नहीं रहे कि गुलामी में है। अंग्रेज के गुलामी में पूरा देश रहिस हे, 250 साल नहीं कम मिली जी। तो गुलाम मन की काबर, जो खुद पहली से गुलाम है, ओला दूसरा के दासत्व स्वीकार रथे हमेशा। ये देश, ये समाज हजारों वर्षों से गुलामी झेलत है, लेकिन वो गुलाम ला गुलामी के एहसास नहीं करन दे। गुलाम ला गुलामी के एहसास कब होही? तैं ओला उचित शिक्षा देबे, तैं ओला सामाजिक व्यवस्था म लाबे, तैं ओला समाज में उचित दर्जा देबे, तब ना ओला समझ में आही कि मैं गुलाम हूँ कि नहीं हूँ। आदमी भेड़ बकरी मालूम है का कि गुलाम है? भैंसा गरुवा ल मालूम है? वो गुलाम है। ओला ते मन लागत हे बांधत हस, ते मन लागत हे ढीलत हस, ते मन लागत हे त ओला दुहत हस। वैसे छत्तीसगढ़िया मन के साथ होथे। राजनेता परदेसिया मन बैठे, जब मन लागथे हमन ला वोट के रूप में दुह लिया जाथे। जब हमन के मन लागथे छत्तीसगढ़िया मन के बोली, भाखा, संस्कृति, हमर जमीन जायदाद सब ले मन दुहना कर, ये परदेसिया मन दुहत हे। हमर छत्तीसगढ़िया लइका मन ला आज पूछबे तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना में सबसे ज्यादा पैसा लेके दू चीज मानी, या तो परदेसिया मन हमन ला कूट दिस, या तो हमन ला रोजी रोजगार नहीं मिलत हे, या तो हमन ला फलाना जगह हन तो हमन ला प्रताड़ित करत हे, यही समस्या बताथे। तो ये समस्या बर लड़ही कोन? ये समस्या बर हमन ला सब ला लड़े ला लगही। अभी समय नहीं होए, हमन महाराष्ट्र ले पहली जाके, महाराष्ट्र के राज्य के गठन होए के बाद ओमन ला बने लंबा समय लग गे रिहिस जागृत होए बर। हमन तो 2000 में छत्तीसगढ़ के स्थापना होइस, 15-16 में जागे, 15-16 साल में जागे, हमन तो 27 साल लग गे रिहिस। तो हमन जल्दी जागे हन अउ बड़ा दुरुस्त जागे हन। छत्तीसगढ़िया मन जुर मिल के निश्चित रूप से हमर नारा है, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। मैं मानत हूं कि ये देश ला शक्तिहीन करे के जो योजना रहिस हे पूर्व शासक मन के, जेमन जानत रहिस हे कि समाज एक रही तो हमन गुलाम नहीं कर सकन, ओकर ले हजारों जाति वर्ग में विभक्त कर दिया गिस। और मानव छत्तीसगढ़िया क्रांति सेना के शहर के बैठक म आए जम्मो सेनानी संगवारी मन ल बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि आप मन छत्तीसगढ़ के पीड़ा ला देख के अपन कीमती समय ला एक करा देवत ह अउ जिम्मेदारी ला लेहे ह कि आगे चल के भी बुता ला करबो। त छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ियावाद स्थापित करे बर सबसे हमन के अहम बुता हमर हवय कि परदेसिया मन ला ओकर जगह से नेस्तो नाबूद करना। मतदान केंद्र तक पहुंचना हमर मकसद हे अउ परदेसिया मन ला इहां ले खदेड़ना हमर मकसद हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। बहुत सारा विषय में जैनेंद्र भाई बोल चुके हैं, ओकरे ले ज्यादा नहीं बोलना चाहत हूँ। जय जवान, जय छत्तीसगढ़। नरेंद्र साहू भाई आए, हमन सुनना चाहते हैं जरूर। नरेंद्र साहू भाई। मैं तो भले छत्तीसगढ़िया क्रांति सुने नहीं रहे, लेकिन का है, जितना छत्तीसगढ़िया भाई मन ला मैं तो एके सिखाऊं कि देखा यार, सब बढ़िया बढ़िया मन आके साला आगे बढ़त हे। आज छत्तीसगढ़िया भाई मन एक दूसरे के ऊपर बुराई करत हे, एक साथ मिल के बढ़िया चला करके। मैं क्रांति के बारे में सुने भी नहीं रहे, लेकिन मैं अपन जितना मोर पास आथे, जितना मोर संबंध है आसपास में, मैं तो एक ही शिक्षा दूं कि साला यहाँ बाहर के आदमी मन आके राजनीति करत हे, ठेकेदारी करत हे, साला छत्तीसगढ़िया के मन काबर तुमन नहीं करत हे। और मैं तो कोशिश करिहा धीरे से ना, जो हमर बढ़िया समाज है, हमर छत्तीसगढ़िया बेल्ट है, हमर कटघोरा में, ओला तो मैं तरी तरी में उड़ाए के तैयारी में लगे हूँ। अब कोशिश करिहा ना अपना छत्तीसगढ़िया के स्थापित करिहा क्षेत्र में कि लोग बाग मोला नाम से तो अभी मत जाने चाहत हूँ, आहूँ एमा तरीका से, काबर कि मैं राजनीति फाजनीति उतना नहीं पढ़े हूँ। पहले अगर बुक पढ़िया हुआ, इतिहास, भूगोल वगैरह, फिर ताकि अच्छा से हमारी स्किल बोले जाने। अभी बोल चाल भी उतना ही नहीं है भैया, हम राजनेता करेच नहीं है, है ना? एकर लिए मैं तो छत्तीसगढ़िया क्रांति में तो हमेशा, चाहे आर्थिक रूप से लगे, शारीरिक रूप से लगे, समय नहीं दे पाहा तो कम से कम अपन शक्ति ला झोंकवाहा मेरा, लेकिन झोंकवाहा जरूर। अउ ये छत्तीसगढ़ में एक बढ़िया महाराष्ट्र में चलिस, जैसे कि तुम्हार शिवसेना है ना, क्रांति, वैसे यहाँ छत्तीसगढ़िया आदमी मन के हमेशा सपोर्ट में मैं खड़े रही। धन्यवाद। मैं चाहूँ कि हमार नवा दायित्व शहर के बोझा झोंके हमर किरण निराला भाई और हमर हरि भाई, वो मन दू दू शब्द, दू दू शब्द जरूर अपन बात ला रखें। कितना के होही नगर पालिका, कितना लिखे होही। भीड़ बढ़ाए से वो कुछ नहीं करे। भीड़ पहुंचिस, भीड़ पहुंचे के बाद वो परदेसिया अपन झोला झंडा धरिस, भैया हम जा रहे हैं, हम यहाँ नहीं रहेंगे, हम नहीं गड़ियाएंगे हम तीर। का चप चौराहा कर बाप के। ये छत्तीसगढ़ की बात, छत्तीसगढ़ की जल, जंगल, जमीन में सिर्फ अगर अधिकार है, अगर है, हक है, तो संपूर्ण छत्तीसगढ़िया के, निमगा छत्तीसगढ़िया के, टंगिया के बेंड़ तक के अधिकार है। तो ये संगठनात्मक ढांचा है, संगठनात्मक ताकत है। इस संगठन में रही के बहुत कुछ चीज ला, गलत चीज ला रोके जा सकत है। ठीक है, हम मनखे हन, हम मनखे के एक कुनबा है, छोटे मोटे बात, छोटे मोटे गलती सब मनखे से होत रथे। तो प्रयास किया जाए कि गलती ला या अपन भाई ला बर्दाश्त किया जाए और संगठनात्मक ढांचा से खींच के लाके छत्तीसगढ़ माता जी, छत्तीसगढ़ प्रदेश के उदीम ला, छत्तीसगढ़िया मन के उदीम ला और छत्तीसगढ़िया मन के विकास और समृद्धता, क्योंकि छत्तीसगढ़ में समृद्धता की कमी नहीं है, समृद्ध छत्तीसगढ़। ओमा जल, जंगल, जमीन और खनिज संपदा और अन्यत्र क्षेत्र में, राजनीति और संस्कृति के क्षेत्र में बेहतर दिशा में काम किया जाए। शिक्षा तो सब पास है, शिक्षा पाए के बाद अगर वो शिक्षा के कोई महत्व नहीं है, जब तक वो शिक्षा आप ला छोड़ के सामाजिक और राजनीतिक तौर में ये कुनबा ला शिक्षित करे के दिशा में, ये वाला बेहतर करे के दिशा में ये काम नहीं कर पाई। ओकर ले बढ़िया है कि अपना छाप रहो और दूसर के माँ गाली खा पूरी जिंदगी बिताओ, कुकुर बिलाई कस, वो शिक्षित होए से ज्यादा बेहतर है। काबर कि आप बोल सकत हो कि मैं पढ़े लिखे नहीं ना, तो मैं समझे नहीं ना, मैं जानो नहीं। अगर पढ़ लिख के अगर समाज बर देख, पढ़े लिखे कुकुर भी अपन पेट पोसथे, पढ़े लिखे कुकुर के मतलब समझो, पोसे रथे घर में, चले उठ बैठ, तो कुकुर ह जानत हे कि मैं उठ बैठ कर, मैं उठ बैठूंगा, ओला खा दे सकत हे। शिक्षित कुकुर है, अपन पेट पोसे बर एकर ओकर बैठ गिस, नहीं कुकुर के का मतलब हो, काबर बैठ गिस? तो वही तरह संगठनात्मक ढांचा या समाज, अगर समाज में आपके पढ़े लिखे के, आपके शिक्षित होए के, आपके बेहतर मानसिकता और स्वस्थ इंसान होए के अगर मतलब या ओकर बेनिफिट कोई समाज ले भी नहीं पाइस, चाहे वो छत्तीसगढ़िया, संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज हो, चाहे अपन अपन घर में एक समाज रथे, अपन घर में एक परिवार रथे, परिवार में एक समाज है, कहीं ना कहीं जातिगत तौर पर हम कहीं ना कहीं कोई ना बंधे हैं, क्योंकि हमर उदीम हे कि जात पात करो जाए छत्तीसगढ़िया भाई भाई, वो बहुत लंबा विषय है, ओला करत हन, और आज बैठे हैं सब कोई अन्य अन्य जात धर्म के मनखे एक बैठे हैं, मतलब ओकर प्रामाणिकता है कि जात पात करो जाए छत्तीसगढ़िया भाई भाई के उदीम। जय। छत्तीसगढ़ माता की जय। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आज ये सदन ले किरिया खा के जाबो, हमर पुरखा, हमर गुरु, हमर देवता धामी मन जो छत्तीसगढ़िया समाज ला संगठित करे के बूता करे हे, वो समाज ला ये बिजोखा मन जो खंडित करके समाज ला बांटे के बूता करत हे, वो समाज ला पुनः एक करे के, संगठित करे के हमन काज करबोन। ऐसे आशा उम्मीद एकरा सकलाए मोर छत्तीसगढ़िया युवा नौजवान, हमर सियान संगवारी मन से छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपेक्षित करथे। आवव, जुर मिल के हमन ये बुता ला आगे बढ़ाबो। हमर अउ हमर सेनानी, हमर छत्तीसगढ़ समाज के उपस्थित होइस हे, ओमन के हमन सेवा जोहार करत हन। जय छत्तीसगढ़ महतारी। अउ पूरा सब सकला गे हन। जिला अध्यक्ष महोदय कुछ काम ले तो नहीं आ पाइस लगत हे, तो आप मन के बीच से सवाल आमंत्रित हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला का क्षेत्र में बुता कमी पड़त हे, के क्षेत्र में ये बुता होना चाहिए, तो समाज जल्दी संगठित होही, कि ये चीज माइनस होथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना से, कि ये चीज अउ हमन ला एमा जोड़ना चाहिए। तो इसलिए आप सबके बीच से सवाल आमंत्रित हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूर्व छाप या व्यक्तिवादी संगठन नो हे। हमर सुरेंद्र राठौर जी बताइस हे, हमर प्रदेश संगठन मंत्री जी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना फोटोबाजी, चेहरा चमकाए वाला काम करने वाला जरूरत नहीं हे। जो मेहनत करे, छत्तीसगढ़िया समाज ला जागरूक करे बर, संगठित करे बर और छत्तीसगढ़िया समाज बर निस्वार्थ रूप से लड़ाई लड़ना चाहत हे, वो आमंत्रित हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोनो बैनर पोस्टर में फोटो छपाए के जरूरत कभू नहीं हे, या फोटो छाप आदमी के जरूरत नहीं हे। चाहे सुरेंद्र राठौर प्रदेश मंत्री रहे, चाहे जयरंग तुरे जिला संयोजक रहे, चाहे के राहुल बंजारे खंड संयोजक रहे, सबे के एक ओहदा हे। हम नियम बैठथन अउ एक साथ जुर मिल के हमन हृदय ला हमन एक दूसरे के मिलाए के प्रयास करथन। ककरो फोटो, ककरो नाव, ककरो पद हमर संगठन के कोनो बैनर पोस्टर में नहीं रहे। पुराना हमर सियान मन दुनिया भर के संगठन बनाइन, एक समाज में जाबे त एक समाज में 7000 संगठन चलत। काबर? सब ला बड़का बड़का फोटो चाहिए। बड़का फोटो से नहीं, बड़े विचार और बड़े काम से संगठन में तोहर नाम बनी और समाज में तोहर पहचान बनी। बड़े विचारधारा ला लेके काम करे लगही। अरे वो मन के डेरा डंडा ला वापस मन के प्रदेश लौटाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। और यही उम्मीद के साथ, आशा विश्वास के साथ आज कोरबा शहर के बैठका बुलाए। संयोजन के बुता किरण निराला भाई, जिम्मेदारी ला सौंपे। सब सियान मन, तुम चार सियान मन। चला। चला। ले, ले, ले। मोबाइल ना लो, भी कर दे रहा था। ठीक है। हमर सह संयोजक कोरबा शहर के रूप म हमर नौजवान युवा साथी दीपक रजक भाई ला हमर दायित्व ला सौंपे हन। मैं हमर बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर बड़का जिम्मेदारी लगातार क्षेत्र म सक्रिय रूप से छत्तीसगढ़िया मन के हित म बूता करत हे। हमर भाई अध्यक्ष रूप में हरीश चौहान, शहर अध्यक्ष, जिम्मेदारी ल सौंपी। जय जोहार। जोहार छत्तीसगढ़। मोला तो बोझा मिल गए हे छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे बर। आगे काम मोर बढ़िया रही। और मैं चाहत हूँ कि अब जैसे शहर के दायित्व मिले हे, तो हमन एक छोटे से गांव, एक छोटे से मोहल्ला, मोहल्ला से हमन स्टार्ट करबो अपन काम ला। ये मोहल्ला जहाँ जहाँ हमर भाई मन रहते, वहाँ से हमन यही सोचबो कि भाई वहाँ से मोहल्ला से पहले कैसे एक्टिव किया जाए, कैसे अपन छत्तीसगढ़ियावाद ला वहाँ पैदा किया जाए। सब ला पहले एक करे के बूता करबो, ओकर बाद धीरे धीरे हमन ये चीज ला शहर में भी हमन लाए ला बहुत जरूरी है कि आने वाला समय में आज हमन के हर क्षेत्र में तो छत्तीसगढ़ियावाद है, लेकिन हमर शहर में नहीं है। ई नाम से आज ये बैठक ला भी रखे गे रहिसे कि शहर में बहुत जरूरी है कि अभी भी बहुत जैसे है कि हर मतलब जा मोहल्ला में तो पहुंच में पता भी नहीं है कि का है, कैसे है, तो हर कोई समझाए के भी बूता करबो एला, है ना, अतने कहना चाहता हूँ। मुड़िया पारा कोरबा। मैं बोला था छत्तीसगढ़िया भाई मन ला एक साथ जुड़ के अच्छा से रहना है और एक साथ चलना है। आगे तो फिर करबो, अभी बोले बोले तो अभी नहीं आते। नहीं, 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 नहीं। कैसे बूता करबे शहर में? शहर में जुड़ के, अच्छा से मिल के, छत्तीसगढ़िया भाई मन जोड़ के आगे बढ़ाना है छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला। जय जोहार। मैं शहर अध्यक्ष के नाते मैं मोर शहर क्षेत्र म जितना वार्ड आथे अउ जितना गली मोहल्ला आथे, उहाँ तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना के विस्तार करहूँ, अइसे मैं किरिया खात हूँ। किरिया खात हूँ।